सारे बहनां नै राम राम। भाई मेरे बहनां नै भाई एक छोटी सी कथा सुनाऊंगी। मेरे बहनां भाई ध्यान तै सुनियो भाई, छोटी बड़ी मेरी प्यारी प्यारी बहनां। भाई जिस तरह भाई एक पारखी है ना, तो राजा के पास नौकरी खातर आ जा है। तो भी कहण लाग जा है, भाई राजा जी, भी आप भी मेरे को क्या तनख्वाह दोगे? भी कोई भी किसी के पास भी जावे, भी किसी टाइप की भी नौकरी भी मांगेगा या काम धंधा मांगेगा, भी सब तै पहला भी अपनी तनख्वाह पूछेगा। तो भी राजा नै के कहा उस टाइम, भाई एक पाव चना और एक पाव गुड़ दूंगा। तो बोला, मंजूर है। तो अपना और लाग गया राजा का नौकरी, लाग गया। तो जिस तरह भाई उसनै भाई दो चार दिन होए, भाई उते परखे करण खातर राख्या था भाई, जिस तरह भाई कह दे स्याणा आदमी होवे भाई, परख तै पहचान ले। तो फिर वो कहण लाग गया एक दिन, भाई पारखी तू न्यू बता भाई, यो मेरा घोड़ा कैसा है? तो भी कहण लाग गया, बोले, आपका घोड़ा घोड़ा नहीं है। नु कहा, क्यां तै? नु कहा, यो घोड़ा कोनी, नु कहा, यो तो गाय है। नु कहा, यो भाई है तो घोड़ा, अर भाई तू इतनी गाय क्यों बता रहा है? भाई तेरी परखण में कमी होगी। तो उसनै कहा, नु कहा, ना। तो भाई जो उस घोड़ा नै, जिसका तो घोड़ा ल्याए थे, तो भी उसके पास गए। तो भी कहण लागे, भाई यो आपनै तो मेरे ताईं घोड़ा कह के दे दिया, और भाई यो घोड़ा नहीं है। तो भी कहण लागे, भाई है तो यो घोड़ा। नु कह, अक भाई जिस तरह ना जब इसका जन्म होया ना, तो इसकी माँ मर गई थी, तो यो गाय में रहा करदा। और भाई जिस तरह उसनै कहा था भी जै यो घोड़ा हुंदा, जो पारखी था ना, उते कहा भी घोड़ा तो ऊपर नाड़ करके भी जिस तरह घास खाया करे, और नीचे करके खावे भी जिस तरह गाय खाया करे। तो भाई अपना वो गया ना, तो फिर उस तै पूछण लाग गए ना, जिसका तो ल्याए थे घोड़ा, भी इसकी माँ मर गई थी, गाय में बांध दिया था। भी जिस तरह वो गाय घास खावे ना, भाई उस तरह यो नीचे नाड़ करके खावा। भी अपना कोई भी नया बच्चा हो गया, कुछ भी हो गया, चाहे भी जानवर का हो गया या भाई आदमी का हो गया, भाई कोई भी बेबी हो, भाई जैसा भाई जिस तरह वो सीखेगा, बोलण सीखेगा या खाण सीखेगा, जिस तरह दूसरे करेंगे भी वाए एक्टिविटी करेंगे। इब जिस तरह वो मेमना का बच्चा, शेर का बच्चा मेमना में रल गया था, भाई वो मेमना की ढाळ लग गया था बोलण। फिर शेर नै कहा था, भाई देख दहाड़ मेरा की ढाळ पाणी में परछाई, भाई तू मेमना का बच्चा नहीं है, तू शेर का बच्चा है। तो बहना भाई जिस तरह फिर उसते कहा भाई, उते राजा ती तसल्ली होगी भाई, तन्नै जो नौकर राख्या है, जो पारखी राख्या है भाई, ये तो असली है, सही है। नु कहा भाई, तो भाई उते कहण लाग गया था, भाई तन्नै क्यूकर बेरा लाग गया? भाई मन्नै जब न्यू पहचान लिया था, भाई तले करके घास खावा था, तो मैं जात कहूँ था भी घोड़ा नहीं है। तो उसके बाद वो कहण लाग गया, भाई मेरी राणी के बारे में बता। तो भाई बोला के मेरी राणी राणी है के? नु कहा, तेरी राणी राणी नहीं है। नु कहा, या राज राणी नहीं है। नु कहा, क्यों? नु कहा, क्यों के? नु कहा, जो राणी होगी ना, जो कोई भी राणी होगी, नु कहा, वा ना तो तेज चिल्लावे, किलकिलावे, भी जिस तरह जो भी नौकर चाकर हैं उन पर तेज बोलेगी, करेगी, ये असली पहचान है। जो गृह लक्ष्मी होगी, घर की लक्ष्मी होगी, तो वह सबके साथ प्यार तै बोलेगी, अच्छी तरह बोलेगी, भी वह चिल्लावा नहीं होगी। भी असली गृह लक्ष्मी भी ऐसी होवे। तो फिर उसनै कहण लग गया, तो भी चल भी इसका बारे में बेरा करके आवांगे। तो वो है ना, राजा है ना, उसके मायके चल्या जावा है। और मायके जाने के बाद तो भाई जिस तरह वो उसनै पूछे है, करे है, जो उसकी दादी साहू है, उसनै कहे है, भाई आपकी लड़की के बारे में बतावां। भाई न्यू और न्यू जो यो पारखी है ना, यो न्यू कह भी आपकी जो लड़की है, वा राज राणी नहीं है। तो कहण लागे, नु कहा, हाँ, नु कहा, इसकी माता भी जिस तरह जन्म देकर मर गई थी और इस ताई ने एक आई ने दूध पियाया है। तो भी जैसा, भी न्यू ने कहा करे, जैसा खाया ना ऐसा होया मन। भी उसके गुण है ना, भी उसमें दूध में, भी उस तरह उसके आगे। तो वो राजा का तो फिर पक्की तसल्ली होगी, भी ये तो सही कहण लाग रहा है, भी मेरा पारखी बहुत बढ़िया, भी मन्नै रख लिया। तो फिर राजा कहण लग गया, भाई चल तू मेरा बारा में और बता। तो पारखी की तो स्यात आगी, कहण लाग्या, "भी राजा जी, मैं आपके बारे में बता तो दूंगा।" नू कह के, "भाई, तू भी मन्ने मारा तो नहीं गा, या उम्र कैद तो नहीं करेगा मेरी?" नू कह, "पहले भाई यो मन्ने वायदा कर दे।" नू कह, "ना, मैं कुछ नहीं कहूँगा तेरे ताई, तो मेरे बारे में बता दे।" उस ताई कहा, "भी आप भी राजा नहीं हो, राजवंश के राजा नहीं हो।" तो भाई राजा का तो पूरा गुस्सा हो गया। भाई मैं खुद राजा रहा, दिखण लाग रहा, फिर भी नू कह, "भी तू राजा नहीं है।" तो अपनी माँ तै पूछण लाग गया, नू कह, "माँ," नू कह, "मेरा बारे में बता भी, मेरा लालन पालन किसा होया?" तो भाई उसकी माँ कहण लागी, नू कह, "बेटा, तू मेरा बेटा नहीं है।" नू कह के, "का करे?" नू कह के, "मेरा बेटा जो खुद का बेटा था," नू कह, "वो तो मर गया था, और जो मेरे साथ में दूसरे बच्चा होया था," नू कह, "भी मन्ने अपना वंश चलाण के मारे भी किसे ने पता नहीं चला, भाई मन्ने दूसरे का लड़का ले रख्या।" तो राजा ते तो सिर माथा हाथ मारा करा, कहो। तो उते कहण लाग्या, नू कह, "तन्ने क्यूकर बेरा लाग्या भी मैं राजवंश नहीं हूँ?" तो वो कहण लाग्या, नू कह, "मन्ने जब ही पता चल गया था भी जिस टाइम पे भी मैं नौकरी खातर आया था, तो आपने के कहा था भी पाया गुड़ और पाया चने दूंगा।" भाई जिस तरह भी तू तो एक उसका उते कह्या भी बुक्कड़ बुंडी, यानी कि चने बुनने वाला का बेटा है। तो भाई जिस तरह भी जरूरी नहीं होंदी भी हर एक मनुष्य की पहचान या जानवर की या पशु की भी उसकी, उस तै नस्ल तै या कपड़्या तै भी उसकी पहचान होंदी हो। भी राज सिंहासन पर बैठ गया तो राजा ही नहीं है। तो जोन जिसे एक्टिविटी करेगा, जोन जिसे लक्षण करेगा, जोन जिसका जैसा व्यवहार होगा, तो भी कोई भी हो ना, तो उसमें अपनी थोड़ी बहुत बो जरूर आ जावा है। तो भी उसकी बो के आई थी, भाई जब ती पीसे सीधे कंधा, तो ती के कहा था शुरू में, भाई मैं पाए गुड़ दूंगा और पाए चना दूंगा। ते आदत और चरित्र तै भाई सब पहचाने जा, भी जिसका जैसा व्यवहार हो, जैसी बोली हो, जैसा उसमें ज्ञान हो, जैसे उसमें वाणी हो, भी जैसा जिसा बोलेगा उससे व्यवहार, उससे उसका वो बंदा मिलेगा। भी जिस तरह कई बार आपां किसी के घरां में जावांगे, भी उस घर की पहचान भी छवि तै हो जे, या गाम की पहचान के कहा करें, भी अपने पुराने बुड्ढे के कहा करें, भी गाम की पहचान, भी गाम के बिटोड़े तै बेरा लाग जाया करे, भी इस गाम में किसे बंदे हैं। तो वाही बात है, भी मनुष्य की पहचान उसके ओढ़ण तै, पहरण तै, चरित्र तै, व्यवहार तै, इन तै पता चल जा। तो बहन बात किसी लागी, किसी कहानी लागी, तो सारी बहनां ने राम राम, राम राम मेरी सारी बहनों।